बुढ़ाऊ, अरे बुढ़ाऊ, अरे कंवरिया खोला ना हो। आवतनी बड़का घर घूमनी भइल बाड़ी, बड़का नस देखवा भइल बाड़ी, बुढ़ारी में उल्टी पाला मार के हिरनी ऐसन कूदत चलत बाड़ी। आवतनी ए का करतनी जी? अरे बीड़ी निकालतनी। अरे हटी, मार मुँह देखे रे, लाजो ना लागेला। लजैती तो लैकन के मुँहो ना देखती। बीड़ी ऐसन बीड़ी ना, आ 20 गो बखेड़ा भोर कर देली नाच देख के, आ एगो बीड़ी ला भाषण दे तड़ी। ए हो बूढ़ी, आ गुडिया गइल का हो? हाँ गइल, गांव भर के रोग छूटल। रोग बढ़ल की छूटल? अब फेरू झूलनवा पगलाई का रे? पगला के का करी है? लड़कियों चाही या दहेजो चाही। अपने कैसे एगो घड़ीला मारो में से भागत रहनी, जैसन चाचा वैसन भतीजा। प्रणाम काका जी। खुश रह ए दुल्हन। ए बूढ़ी, कनियावा आइल बिया, रउए से बतियावे के बा उनका। काका जी, राउर बात गांव भर के लोग मानेला। अपना बबुआ के समझा के गुड्डी के शादी झूलन से करवा देती तो हमरा बाबूजी पे एको उपकार हो जाइत। जा कनिया, ई बियाह अब हो के रही, समझ लो कि ना। हमरो बड़ा समधी बने के मन करता। समधी बन के हम जाएम, तोहरा बाबूजी से गला मिलब और नाच देखब। छपरहिया पूर्वी सुनले बड़ा दिन हो गइल बा। सोना देवरा तू